कंगा फिर ही पान स्ट्रक्चर ऑफ आई आई हर फिर पान दिसना द ही जो पान जेका अख हुंदिया विच में ही कर द ही ना लेंस पान लगे चना लेंस अब लेंस बाजार में पान वठना एड़े तरीके सा जी साइंस जो आई इने अंदर हिकड़ो होल हुंदो आहे ब्लैक कलर जो ब्लैकिश होल हुंदो आहे जेके पान छा जनाऊ प्यूपिल जनाऊ छा जनाऊ प्यूपिल उन्हें का वधिक पान दिसू त हाण आई छा है इट इज अ ऑर्गन ऑफ साइट यो दिसण जो एक उज़मो आहे हाण ता दिसो वेडा या म ता के दिसा वेडो त किए वेडा दिसू त अख आहे अख जे जरिए वेडा दिसू त किए अख जे अंदर किड़ो जो आहे किड़ी शे आहे जेका लाइट की कैप्चर करे नर्व इंपल्स ताई पुजाए दिमाग ताई पुजाए वो आवा रेटिना इने के पाण नाम रेटिना मां लेबल कर होयो रेटिना पाण हितां जे मां इया कैप्चर करनी लाइट के ओ हितां में लाइट के खयो में आहे नर्व इंपल्स ते जेके नर्व इंपल्स हुन वो खयो हुन ब्रेन वो बेसिकली पाण के शो थी गया है हां उने का बोल सु पाण की केड़ी हुई आ एक्वस ह्यूमर की वजह नाउ यो वाइट मैटर हुंदा पाण दिसनाउ पाण जो मा लेंस में वाइट कलर प्यूपिल हुंदा उने के अलावा हिकड़ो पाण सॼो हिस्सो अछो हुंदो काफी हद ताईं ही अछो हिस्सो आ इने के पाण छा जनाउ इने से के पाण जनाउ एक्वस ह्यूमर यानी यो वाइट वाटर हुंदो यानी फ्लूइड हुंदो आहे उने का बाद में ॾिसूं त हिन का आउटर लेयर हुंदी आहे न इने के पाण स्क्लेरा चवंदा आहियूं ऐं स्क्लेरा का पोरी एड़े तरीके सा पाण जिन के शेड पाणी नजर वेंदी आहे तोड़े तरीके सा पाण के ॾिसण ईंदो आहे ऐं हितां लाइट ईंदी आहे थ्रू पाण दिमाग में इधर नर्व इंपल्स जे जरिए ती वरी मथे वेंदी आहे वो पाण छा थींदो आहे का शे को ऑब्जेक्ट पाण के विजिबल थींदो आहे ऐं ॿी शे तव्हांखे मां आहिस्ते आहिस्ते पॉइंट्स करे ॿुधायां त पाण ॾिसूं ही जेका रेटिना आहे न इनखे पाण सेंसरी सेल चवंदा आहियूं छा चवंदा आहियूं सेंसरी सेल चवंदा आहियूं ऐं उन खां बाद में आई हाणे जेका पंहिंजी अख आहे न इहा यानी हिकिड़े बोनी केज में प्रोटेक्ट थियल हूंदी आहे अगरि इहे बोनी केज पंहिंजो न हुजे त अखियूं त जल्दी किरी पवनि न इहो बोनी केज बेसिकली आहे त पंहिंजी अख हिकिड़े बोनी केज में आहे ऐं उहो प्रोटेक्ट लॻी पई आहे ऐं उन खां पोइ वरी पाण ॾिसूं त जेके हिनखे मूं लेंस आहे ऐं उन खां पोइ ॾिसूं हाणे ॿी शइ तव्हांखे मां ॿुधायां तव्हांखे पर गौर कयो आहे त जेॾी महिल रोशनी हूंदी आहे उन वक़्तु पंहिंजो अखियूं खुलियल हूंदियूं आहिनि फुल ऐं जेॾी महिल अंधेरो हूंदो आहे त पाण अखियूं बंदि कंदा आहियूं त इहो इन में इहो हूंदो आहे त पंहिंजो जेको यानी इरिस यानी ही प्यूपिल हूंदो आहे न इहो जेॾी महिल अखियूं बंदि कंदा आहियूं कॉन्ट्रैक्ट थी वेंदो आहे पाण खे मतिलबु यानी डिम लाइट में कॉन्ट्रैक्ट थींदो आहे ऐं पोइ जेॾी महिल पाण अखियूं यानी जेका रोशनी हूंदी आहे त पोइ पाण खोलींदा आहियूं अखि खे that this is the whole function or structure of the human eye. Thank you. Will next come? एक क्वेश्चन क्यों ता जो रेटिना है भैया यो एकड़ो फिल्टर दे अनेका पिता बड़े एक क्वेश्चन लगा था वो सामूहिक स्टूडेंट के बारे कैसा हेलो यार क्वेश्चन मुझे सवाल आ त जेको ही असां ॾिस पिया जेको इन खे त इन में पीपल जो कहिड़ो कम आहे असां ॾिसण में जेको पीपल जेको आइरिस जो कम आहे आइरिस पंहिंजो जीअं त हिकिड़ो हिस्सो आहे जो अख जो हिस्सो आहे भैया ये जो मेन फंक्शन आहे कि इहा पंहिंजी शइ न हुजे त बेसिकली पाण अञा पढ़ियो न आहे न डीप में न आहे पढ़ियो जेतिरो ही यानी 10th क्लास आहे पाण यानी मथा मथा पढ़ियो आहे इससे नालो ऐं हल्को फुल्को त उहा कहिड़ी शइ आहे बस इहो पढ़ियो फंक्शन बेसिकली न आहे